छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा व्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करथों कि सब झन स्वस्थ, मस्त, कुशल मंगल हो। हमन भी बढ़िया हवन। तो जैसे कि आप मन ला पता हे, आज हरे अक्ती तिहार। तो सर्वप्रथम तो आप जम्मो झन ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे मोर और मोर पूरा परिवार के तरफ से। तो संगवारी हो, आप मन ला पता होही कि मोर नाना भी गुजरिस हेबे बीते दिन में, ओकर वीडियो भी मैं डाले हूँ, आप मन नहीं देखे हो तो जाके देख सकते हो। तो ओकरे हमन हा अक्ती पानी दे बर, मतलब हमर साहू में तेली जात में नियम रथे, तो पता नहीं, अलग अलग जाति में अलग अलग नियम रथे। तो ऐसे हमर तेली जाति में नियम रथे अक्ती पानी मिलाए वाला। फर्स्ट टाइम मिलाथे तो थोड़ा अच्छा से, मतलब पूरा सगा वगा मेहमान मन ला बुला के बनाथे। तो वैसे ही कार्यक्रम होवत हे। तो मैं अभी अपन नाना नानी के घर में हूँ, तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो का कुछ होही इहाँ। और हमन हा रामायण श्रद्धांजलि भजन के कार्यक्रम भी रखे हवन, तो भैया मन आही तो ओकर मन से भी आप मन मिलहू। बहुत ही ख्याति लब्ध मंडली हरे ओकर मन के, बहुत दूर दूर तक जाथे, तो ओमन आही तो ओकर मन से भी आप मन ला जरूर मिलाहूँ। तो आप मन व्लॉग में बने रहो, मस्त एंजॉय करो। बहुत दिन बाद मोर व्लॉग आवत हेबे। जेमन मन पुराना सब्सक्राइबर हे, जेमन अभी तक जुड़े मोर साथ, ओमन बहुत ज़्यादा कमेंट करथे कि ते व्लॉग काबर नहीं बनास, काबर तोर व्लॉग नहीं आवत हे, का होगे, कैसे होगे करके बहुत ज़्यादा सवाल रथे आप मन के। तो कोशिश करहूँ कि मैं हा सवाल के जवाब दे पाऊँ संगवारी हो। वैसे आप मन हा बने से मया दुलार दुहू और अतना दिन तक ले मोर साथ जुड़े हुए हो, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और आगे भी आप मन के यही सपोर्ट चाहत हूँ, तो आप मन मया दुलार बनाए रखो, व्लॉग ला पूरा देखो, एंजॉय करो और बताहू आप मन के अगर अलग कास्ट हो तो आप मन में कैसे अक्ती तिहार मनाथे या फिर अक्ती पानी देथे तेला। संगवारी हो, देखो मोर बहिनी मन हा अक्ती पुतरी पुतरा खेलत हेवे, बैक कैमरा से दिखाथों आप मन ला। तो तेल ला चढ़ा डरे, अब तेल उतारत हे अपन गुड्डा गुड़िया मन के, तो हमी मन शामिल होहन एकर मन सा। देखाथों, चलो आप मन ला। संगवारी हो। हाँ। अक्ती बिहाव खेलत नोनी मन हा। ढेरी सुवासिन बने न वो। दूल्हा दिखा, दूल्हा दुल्हिन। दूल्हा हे। हाँ, दूल्हा दिखा। एक, एक। हाँ, देवा नाच रहा, देवैया। महतारी मन अचरा दे हेवे। संगवारी हो, मोर दीदी हा तेल हरदी अभी उतारत हे। अउ अभी सात बार चढ़ा भी डाले हन, अब उतारत हे गरिमा दीदी। तो संगवारी हो, पूरा खाना पीना बने के बाद एकर होम जग दे के तैयारी करत हेबे मम्मी मन ह, तीनों बहन मिल के। देख सकथो आप मन ह, करसी, नया करसी खरीदथे, ओमे पानी भर के लाथे, पानी दे के। देख सकथो पीछे एक ठो बड़े वाला रखा है, सामने छोटे वाला, और होम धूप और पूरा खाना जितना भी बने रहिस, वो सब चीज रखा है। तो एकर देखो सब झन हावे, मम्मी और मामा, नानी वगैरह सब झन मन ह मिल के बारी बारी से धूप दिही, होम धूप दिही, वो पूजा अर्चना करही, ओकर बाद फिर खाना खाही। और खाना नी खाए रहा संगवारी हो, घर के जो रथे, जैसे कि मोर नानी, मामा, मामी रहिस हे, ओमन खाना नी खाए रहिस हे, पूजा वगैरह करिस हेवे, ओकर बाद ही ओमन खाइस हे। तो ऐसे में नियम धियम रथे। आप मन के कैसे नियम धियम रथे, आप मन कमेंट करहू। अपन अपन जाति में अलग अलग नियम धियम रथे। तो और घरे के मन देथे, ऐसे करके बोलत रहिस हे, बेटी मन हा नई दे करके, ये सब जो होम धूप देना रथे तेला। मौसी बस मदद करत रहिस हे, बैठे हेवे, आप मन देखत होवो तोड़ के दे में, बाकी वो दीस नहीं है, ऐसे पाँव बस परिस हे उमन ह। और हमन भी वैसे करन, सिर्फ घर के मन ला ही देना रथे कथे, होम जग जो भी देथे तेला। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से नियम धियम करिस हेवे। आप मन के कैसे रथे, बिल्कुल आप मन कमेंट करके बताहू अपन अपन कास्ट में कैसे कैसे रथे तेन। तो बहुत ज़्यादा याद आथे संगवारी हो, अब हमर बीच में नहीं है नाना जी ह, लेकिन ओकर याद हमेशा हमर दिल में रही। और अभी तक मतलब यकीन कर पाना बहुत मुश्किल है कि अब हमर बीच में नहीं है वहाँ। अभी भी ऐसे लगथे कि कहीं से आतेच होही, मतलब मोर नाना बहुत ज़्यादा घूमे ल जाए, हमन कभी भी जान ना तो हमेशा घूमे ल जा रहा है वहाँ। तो ऐसे लगे कि वो अभी घूम के आतेच होही, आतेच होही। अभी तक लगथे संगवारी हो, भूल पाना बहुत ज़्यादा मुश्किल है हम सब झन बर। और एकदम अकस्मात मतलब चल देथे ना, ओकर गम ही कुछ अलग होथे। और ना इतना मतलब कभी सोचे नहीं रहेन कि ऐसे सब कुछ हो जाही करके, लेकिन समय के आगे काकरो नहीं चले। समय ही सब चीज़ ला करवत हे और सिखात हे। तो ओकरे सेती बोले जाथे, समय से बलवान कोई नहीं है करके। तो समय के अनुसार सब ला चले ल पड़थे। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। हाँ? नया कपड़ा पहन लिया। संगवारी हो, देखो, सब झन बैठा हवे। ये देखो, पाँव म पड़त हे, एती मम्मी बैठी हे। एक नारी में कहीं न कहीं जग के महतारी आवन ना, नाव ला जगावो देवी सीता सही। हमन नारी आवन हो, जग के महतारी आवन ना, नाव ला जगावो देवी सीता सही। हर एक नारी में माँ सीता की रूप रहती है, हर एक नारी में माँ दुर्गा की रूप रहती है। और ये दुष्ट पापी रावण एक नारी के साथ में दुर्व्यवहार किया है। हे सीता पुत्री, आप जो है सुरक्षित रहो, मैं आपको जरूर संबल प्रदान करूंगा, जरूर मैं सुरक्षित रखूंगा। और दोनों पंख को जब फैलाते हुए आया, तो सबसे पहले रावण के मन में यही आया कि मैनाक गगपति होई, मम बल जान शहीद पति सोई, कि आज वो रावण डर गए कि कहीं हो देखो, श्री संगम मानस परिवार के आगमन होए हवे हमर नाना के गांव में। तो कैसे लगिस आप मन ला? हमन ला बने लगिस। हमन ना छट्ठी रामायण करके ना, हाँ। पिया खोई हमन ले ए गाना चला। ऐसा ले गोरस आ गे रथन। हाँ, सही बात। हाँ। हमन हाँ सम्मेलन मन देखत रथन, इसने श्रद्धांजलि टाइप से रहा है। हाँ। 2.5 घंटा, 2 घंटा करो, मस्त भजन अपन अनुसार चलो, हाँ। शांति वार्ता, सही अच्छा बात लगता है, है। शांति। आजकल हो हुल्लड़ के ज्यादा हाँ, देखा तो आप मन कहीं इंस्टाग्राम में, फेसबुक में आत रथे, तो ऐसन परिवार में आबे ना, मतलब वाकई में रामायण है, रामायण के असन लागथे। हाँ, है नहीं? हाँ, बिल्कुल सही बात है। अब इही मन बताही कैसे लागिस तेला, हमन ला ज्यादा गाय बजाय नहीं आय। हाँ, बहुत अच्छा है भाई, बहुत अच्छा कार्यक्रम है। गुण गाबो, अपन बुद्धि के अनुसार। और सुशील बोलते हैं कहीं। मैं क्या बोलूं? मोर चैनल सब्सक्राइब करबर का? हो गए बिल्कुल, मतलब तोर चैनल से हमन फेमस होबो कि हमर से ते फेमस हो? वाह, दोनों हो सकते हैं, दोनों हो सकते हैं। हाँ। चलो, ठीक है, बिल्कुल। हाँ, और देखो, ये सब पूरा परिवार है। अच्छा, हाँ, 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 हाँ। ये देखो, पूरा हमर परिवार हवे। हाँ, ये दीदी बच गई रही से। का नाम है? भावना नाम है? भावना सेन। भावना सेन। अच्छा, हाँ, नीचे मान। हाँ, ये देखो, दीदी बच गई रही सब। कैसे लगिस तो आके? एक नंबर लागिस हे। तुमन ला कैसे लागिस? हमला बहुत अच्छा लगिस हे, मतलब आवाज बहुत ही अच्छा लगिस हे। हाँ। तो चलो संगवारी हो, एकरे साथ हमर ब्लॉग ला अंत करथन। मतलब कैसे लगिस आप मन ला ब्लॉग, कमेंट करके जरूर बताओ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय कर दो। अच्छा ग्रोथ हो दिल से हो जब।